किस्यो बाबो? ल्यो कर लियो बात। तेरो बाबो हड़मान घरे है के? बे तो मेरा काको है। हाँ काको, है के घरे? बे तो चल्या गया। कद? कई देर होगी। रोळो कूको तो कोनी मच्यो? नोरे में चल्या गया। इयां के नी, चल। हड़मानिया। के खबर आई है? गवर्नमेंट केवे सारा घरे ही कोई पटा ल्यो। बात तो स्याणी है। दिन गई ना तो इन्ने बिन्ने तकाणो पड़े, ना ही आगे झिरकणो पड़े। हड़मान, कठे रे? और यो, आगा आजो। गाड़ी के। मैं नी, ओळमो देण आयो हूँ। थोड़ो सो मन्ने ही दइयो। क्यों, प्रसाद बंटे है के? के बात होगी छोगा? सारले धोळिये मन्ने गाळ काढी। सावळ बता। अरे पाणी ल्याई। मुंह दिखा के क्यों लोग है तो? यो, टाल कर दूं, बी आजकल मॉडल जमानो है। आ बात ठीक कोनी। इडा इडा होण चाले अर गाळ काढे। ओ धोळिया, इना रे। रोळो ना करियो। हाँ काका। के गाळ काढी रे बड्डे ने? मैं तो की कोन कियो। और रात उंदर छोड़ रहे हो म्हारे घरे। कोई नी, अजे टाबर है। अरे तने क्यों नी दिन में ना छोड़ गया ही करे। रोळो ना करो तो। एक दिन कोरियो ही छोड़ रहे हो। अरे मैं देख लियो जद बेटो सामने हो गयो। गाळ के काढी? केवे मुंह करे गोंगलू सो। यार थे हंसो, इडा आदमी की तूड़ी कर दी। ये सामने कोन के करे? कोई नी, अजे टाबर है। सागे थे ही टाबर हो। कोई नी, रोळा ना करो, मैं समझास्यूं। हाँ तो इयां कोनी। ल्यो कोई नी भाई जी। अरे बस सब्जी ल्या दे, आंगे तो काम की है। सब्जी की कोई बात कोनी, सब्जी तो मैं ले जूं, कोई बहानो ही आई जाए। बहाने की तो बात ही याद ना करो रे। मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के बहाने, मैं तुझसे मिलने आई मंदिर जाने के। यो थोड़ा सा ही है। इमें है के? गोंगलू।